अजन तनी हमरा हो में आग लागल बा। नील अजीत भुजा स्टाइल मास्टर रोड बहुत बहुत पुरस्कार समूह में छुट्टी रहता ता छुट्टिया में नहीं क्या बना के बुतवाले बेके नहीं राजा जी खाली बोरिंग गड़ा रउरा बिना केकरा से आग बुतवाई। रउआ आई ना रउआ अपना हाथे से आग बुताई। चल देखो तेरा पहले ना कहला त मदरपुर बाड़ू हम तारा कुछ ना कहती तोहरे केरा वाला लेके भागो तू मड़ी से कह जरा कह जा छोड़ा हटाओ मत जाए दो बोला जाए दो छोड़ा हटाओ के छोड़ा जन बुल के बुल कह हमरा केना हो बोलो तनी कहर के ए राजा जी हां और लगे कहो रउआ इतना साल से परदेसे रहत तनी रउआ के हमर कोनो फिकर बा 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 घर के कोनो फिकर बा बा रउआ खाली कमाए के फेरा में बानी। उ रुपया पैसा हम खा सही कहता रुपया पैसा का होई तारा बोलो आगे बढ़ो। जब रउआ हमरा आँखी के सोजा हाइले ही नहीं खी तो रुपया पैसा से हम का करे अब केकरा खातिर 16 सिंगार करे। ए राजा जी लिपस्टिक न सेनूर न कोनो चूड़ी रउरा बिना सब अधूरा बा। चुप रहो एक कुंवरवा बेट चोदवा नहीं खाओ थे समाचार में खाती उही तवा का आई ला आइबो करे तो झाड़ू मार के भगा दे। बाबूजी के इधर बोलल जाला ई तो कतरा में से बेटी चोदे के देला का तोड़ पर तरीका हाथ तरी बोलो ए राजा जी जनतनी हमरा नस नस में तो आग लगले बा। जनतनी हमरा हो में आग लागल बा। नील धनकता अजीत भुजा स्टाइल मास्टर रोड बहुत बहुत पुरस्कार समूह में छुट्टी रहता ता छुट्टिया में नहीं क्या बना के बुतवाले बेके नहीं राजा जी खाली बोरिंग गड़ा रउरा बिना केकरा से आग बुतवाई। रउआ आई ना रउआ अपना हाथे से आग बुताई। चल देखी ना राजा जी बारिश के दिन लागल बा रउआ रहती घरे जब जब फुआरा पड़त रउआ के हम करवट में ध के पानी छोड़ा ए राजा जी का बरखा जब कृषि सुखानी का बरखा जब कृषि सुखानी और रुपये कमा के का होई जब ढल जाई जवानी। शेरवा बोलू हम पहले तो कहे लगे कबीर दास का पतो हो बोली हां तुलसी बो हई तू अब जान के किधर बेटी हो कि कहियाल कुहकत रही छोटे भैया कहियाल कुहकत रही तहरा बिछो में कहियाल कुहकत रही आरला हित हम विदेश बनिए तार दीदी तड़पत रही तरह जाकर अरे मनोज चला मनोज हित अरे मनोज मदद कर कहियाल कुहकत रही तहरा बिछो में ए पिया अगला गोलवा ओ पिया अगला गोलवा